प्रातर्मित्रावरणा प्रातरिशिना प्रातर्पकं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातस्वममुदरुद्रकुङ्कुमेम प्रातर्चिदम्बकमुग्रकुङ्कुमेम वयं पुत्रमतितेज्यो वितर्ता अर्द्रचिद्यमन्यमानस्तुरचिद्राजादित्यम्बकं पक्षीत्याह भगप्रणेतुर्भगसत्यरातो भगेमान्तीयमुदवसन्नः भगप्रणोजने गोविरश्वैर्भगप्रनिर्विर्बन्धस्याम वेदानीं भगवन्तस्यामुदः प्रवित्वौतमध्येन्नाम् उदोदितामगवन् सूर्यस्य वयं देवानागं सुपदौ स्याम देवासेन वयं भगवन्तस्याम कन्द्वा भग सर्वैर्योगवीमितनोपकुबुरयेतापवेग समध्वरायो सप्तमन्ततिक्रामेव चये पदायां अर्वाजीनं वसुविदम्बकन्योर्दमिवाश्वापाञ्जिनापकन्दो प्रमदीर्नौषासो वीरवती सतमुच्चन्तु भद्रा गन्धुवाना विश्वतप्रवीणां योमाग्ने भागिनकं सन्तमुदा भागं चिकीर्षति अभागमग्ने तं कुरु मामग्ने भागिनं कुरु देवतायै नमः द्योते वृषन्नग्ने विश्वानद्याम् इळस्पदे समिद्यसे सनोपशून्यापरां शङ्गच्छध्वं सम्पदध्वं सम्भोमनां शिजानतां देवाभागं यथा पूर्वे सञ्जानाना उपासते समानो मन्त्रः समितिः समानी समानं मनस्सखचित्तमेषां समानं मन्त्रमभिमन्त्रेव समानी नवो कविषा जुगोमि समानी बाहोदिः समाना हृदयानि वा समानमस्तु वो मनो यदा वस्तु सति देवतायै नमः। ओम लक्ष्मी